कर ले। सियावर रामचंद्र शंकर हरि। गोसाई जी महाराज बात लिखे लागथे। हनुमत लाल जी बाबा जो हे ना, राम नाम के जो हे जब जयकारा लगाइस तो माँ सीता ल का होगे, भ्रम होगे। अब कोन से भ्रम होइस? यहाँ कहाँ राम के भक्त आ सकथे, काबर 100 योजन समुद्र ल पार करके। विश्वास नहीं होइस, जान डरिस का कि रावण के हो न होय चाल होही, अउ सही बात हे। तब जो एक ठन भेद वाली बात बोले लागिस गोसाई जी महाराज। कोन से भेद? अहू मन कथन, ये जीवन का हे, क्षण भंगुर जीवन हे, कृपा निधान। ये शब्द जो हे काकर बीच में रहिस हे? माँ सीता अउ भगवान राम के बीच, कृपा निधान के। इही शब्द ल जब उच्चारण करिस हनुमत लाल जी बाबा, तो सीता ल थोड़ा बहुत विश्वास होइस। अउ मन कथन का कोई एक ठन रहस्य बात रहे रथे हमरो मन के जीवन काल मा, अउ जब तक वो रहस्य बात ल अगर कोई नहीं बताही ना, तो विश्वास नहीं होय। कृपा निधान, ये शब्द ल जब हनुमत लाल जी बाबा जोन बोले लागिन, तब हनुमत लाल जी बाबा के बात म माँ सीता विश्वास करिस। हनुमत लाल जी बाबा ल देखथे माँ सीता ह, काबर बिल्कुल छोटे रूप में आ गे, अउ छोटे रूप में कोई विश्वास होथे गा? नहीं होय। माँ सीता ल विश्वास होबे नहीं करिस। तब हनुमत लाल जी बाबा जो अपन विशाल रूप ल दिखाइस, तब कहीं जाके माँ सीता ल विश्वास होइस। अउ विश्वास होइस ना, त बड़ा विचित्र बात होइस। कोन से बात? जब आदमी ऊपर विश्वास होथे ना, तो मत पूछ कथे। ओला जीवन के जो हे का मिलथे, वो पहलू जेन मिल जथे, खुशी कोई ठिकाना नहीं रहय। लेकिन माँ सीता के जीवन में भी का दुख ही तो दुख लिखे रहिस ना। आज के नारी होतिस त मत पूछ रे भैया, आज के परिवेश होतिस त अगर कोई ल बनवास दे देतिस ना, तो का कहतिस, तोर दाई ददा बनवास दे हे, ते जा ना, मैं काबर जाहूं? इही बात होतिस। लेकिन माँ सीता तो भगवान राम के साथ में चले लागे हे। अउ जो हे जतेक भी दुख होइस ना, माँ सीता ही तो ग्रहण करिस ना। कहे लागथे ना, आज के परिवेश, आज के नारी जो हे ना, थोड़ा बहुत दुख ल भी झेल नहीं पावे गा। काबर नहीं पाए? तो गोसाई जी महाराज कथे, सुख के अधीन में हन, अउ सुख का चीज हे तेल कोई जानबे नहीं करे। सुख का में मिलथे? सत्संग में सुख मिलथे। आज जो हे क्षण भंगुर जीवन, एक काल के जैसे हमर जो समय बीतत रथे, अब जब समय बीतथे ना, वो समय हम पछताथन। उही सेती तो कहिथे घलो ना, चट मंगनी पट बिहाव, लकर लउहा के गौना, दुनिया के हर मानव काल के खिलौना। हे ना, इही बात हे। ये चट मंगनी पट बिहाव हे, लकर लउहा के गौना, दुनिया के हर मानव काल के खिलौना। तुलसी हे चल दिस अउ चल दिस कबीरा हा। हे ना, आज देख लव जी, एकर मन कहाँ हाबे गा, नहीं हे। तुलसी चल दिस अउ चल दिस कबीरा हा, हाँसत चल चल थोरको झन रोना, दुनिया के हर मानव काल के खिलौना। बड़े बड़े बीर मन ल थपड़ा म पीटत हे, चुंदी ल धर के गली खोर म घसीटत हे, काल के आघू म पहलवान होगे बौना, दुनिया के हर मानव काल के खिलौना। हमन काल के खिलौना में बंधे हन, लेकिन अभिमान ल नहीं छोड़न। का छोड़थन गा? अरे नहीं छोड़न। लेकिन हनुमत लाल जी बाबा जो आज भक्ति के खोज कर लिस, लेकिन ओला अभिमान नहीं होइस। लेकिन हनुमत लाल जी बाबा ला अभिमान होय, बात अइसे नहीं हे, हे ना? हनुमत लाल जी बाबा ल भी अभिमान होय हे, भगवान के परम भक्त ल अभिमान होय, हमन तो मानव रे भैया। अपन परिचय जब दिस ना, तब माँ सीता ल विश्वास होइस। अउ जब विश्वास होइस, तो कोन से बात म दा? तो गोसाई जी महाराज कथे, रहस्यमयी बात ल जब हमन सुन लेथन, तो काकरो ऊपर विश्वास कर लेथन। आज भी बात जो हे, भक्ति के रूप में माँ सीता हे, लेकिन हनुमत लाल जी बाबा अब अपन परिचय देना चाहत हे। कोन ला? लंकापुरी में जो बइठे रावण ला। लेकिन एक बार धोखा दे, परम धोखा खइस कोन? हनुमत लाल जी बाबा। कोन ला? माँ मंदोदरी ल देखिस ना, तो ओला भ्रमित हो रहिस कि हो ना हो, इही सीता हे का, इही माँ हे का। माँ मंदोदरी घलो जो हे ना, माँ सीता के स्वरूप के बरोबर रहिस हे, लेकिन ओला विश्वास हो गे, ये तो माँ नहीं हो सके। अब ओला विश्वास होइस कि माँ सीता हे, अउ परिचय दे लागिस, परिचय दिस तो का दिस, दीन मुद्रिका डारी। जब मुद्रिका ल देखिस ना, तब माँ सीता ला विश्वास होइस। यहू बात ल चल मान लेथन, एक रहस्यमय बात करिस तभो मान लेथन, लेकिन फिर भी ओला खटिक हे। काबर खटिक हे? हो न हो, ये रावण जो हे मोर लिए छल तो नहीं करत होही। सही बात हे जी, आज जो हे जीवन जो हे छल के तरह चलत हे। आज हमन जतेक भी मानव ते मन का छलिया हो चुके हैं, अउ अइसे पीला बत्ती जो हे जल गे हे, हमन ला संकेत देवत हे कि तो 5 मिनट के तोर शेष हे, 5 मिनट घलो बड़ होथे। काबर बड़ होथे त गोसाई जी महाराज कथे कि 5 मिनट के समय में जो हे हमर जीवन में जो हे भजन कर लेन, भक्ति कर लेन, अउ श्रृंगार भी कर लेथन, तब वो हमर जीवन कृतार्थ हो जाही। अउ ऊपर वाले के द्वार जाबो तो का सत्कर्म चीज ल अगर गहना बना लेबो ना, तो हमरो जीवन कृतार्थ होही। वही बात ल कथे ना, राम नाम के लहंगा लगा ले, कृष्ण नाम के लुगरा, शिव नाम के पोलखर पहिन ले, तन झन होय उघरा, परहित के पैजनिया पहिन ले, दया धर्म के कंगना, अउ विनय के बिंदिया नख म लगा ले, जाना हे पिया के अंगना। चलो एक अंतिम भजन, फिर विदाई। तो बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। पर बुधिया होगे रे, नर तन पाके पर बुधिया होगे। तालियों के साथ भजन के आनंद लेना है। दाई दीदी सबो से निवेदन, भजन के साथ। पर बुधिया होगे रे भैया, नर तन पाके पर बुधिया होगे। पर बुधिया होगे रे भैया, नर तन पाके पर बुधिया होगे। पर बुधिया होगे रे भैया, नर तन पाके पर बुधिया होगे। पर बुधिया होगे रे भैया, नर तन पाके पर बुधिया होगे। हो, ला, ला, ला। हो, ला, ला, ला। का कर डारे भैया, का कर बुध के, कभू नइ बइठे सतसंग म जाके। का कर डारे भैया, का कर बुध के, कभू नइ बइठे सतसंग म जाके, कभू नइ बइठे सतसंग म जाके। पर बुधिया होगे रे भैया, वादा न भुला के, पर बुधिया होगे। पर बुधिया होगे रे भैया, नर तन पाके, पर बुधिया होगे। हो, ला, ला, ला। हो, ला, ला, ला। कभू नइ गाए संगी हरि के भजन ला, लोभ विलासे माते लगा लिए मन ला। कभू नइ गाए संगी हरि के भजन ला, लोभ विलासे माते लगा लिए मन ला, लोभ विलासे माते लगा लिए मन ला। पर लोभिया होगे रे भैया, वादा ना भुला, पर लोभिया होगे। पर लोभिया होगे रे भैया, वरना भुला के परबुधिया होगे। परबुधिया होगे रे भैया, नर तन पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे भैया, नर तन पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे, परबुधिया होगे, मन तन पाके तैं हा रे, परबुधिया होगे, परबुधिया होगे, परबुधिया होगे, परबुधिया होगे। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। बोल सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की। कइसे जय बोलाए बर घलोक ढेरियाथो दाई हो। चलिए, जोरदार तालियों की अनुगूंज के माध्यम से जयकारा लगाइएगा। अभी तक वो चांवरा म बइठे हे ना, वो नोनी मन सन बइठे हे, ते मन ताली नइ बजात हे। देखो, इहाँ रोजगार गारंटी चलथे ना, चलथे नहीं? नहीं, काली हांका पड़त रहिथे, सुने होहू, तेकर बर। त आप मन जानत हो, रोजगार गारंटी में जगह जगह बनत हे तरिया डबरी अउ कुआं। अउ जेमन ताली नइ बजाही ना, उनकर मुड़ी में हो जाए खपखप ले जुआं।